मगहियंस यूट्यूब चैनल पे अपने के स्वागत है। हम ही पवन तनय। आज हम अपने के एगो ऐसन शख्स से मिलावे ले जा रही है जिनका मगही के कॉमेडी किंग कहल जाए। ई आउ कौनो न हथ, ई हथ निरंजन छुच्छे जी। निरंजन छुच्छे जी धनरुआ भिसंडा गांव के रहे वाला हथी और रंगमंच से जुड़ल हथी और कई गो मगही में नाटक कैले हथ, हिंदी में भी इनकर कई गो नाटक है। तो हमनी आज उ सब चीज़ पर बात करबई, लेकिन जे इनकर मेन पहचान बनल उहे मगही लोक दर्शन जे यूट्यूब चैनल है ओकर एगो सीरियल आवित है बहिरा पाहुन। हम निरंजन जी से आज ई जानल चाहबै कि बहिरा पाहुन का है। जी, सबसे पहले हम मगहियन चैनल के तरफ से प्रणाम करे थे और आज हमारा बड़ी खुशी है कि सर पवन तनय सर अलन है और हमरा भी कही थन कि मगहिया पाहुन के मतलब क्या है। तो जी हम रियल कहानी बतावी थी। रियल कहानी यही है कि हम सच में हम बहिरी, एक कान से हम बहिरी न सुने, एक के कान से सुनबे करे। तैला हम कहीं भी जाए हित कुटुम्ब परिवार में तो लोग हमारा बहिरे कहलन। तो ससुराल में गेली तो कम का सुना बहिरे का, वहाँ भी हमारे प्रसिद्ध है कि बहिरे आथन। तो हमरा लगल कि सब हमरा अंदर से अपमान ही बुझेलक कि बहिरा बहिरा बहिरा, बहुत हमरा खराब लगल। फिर हम मन में ठान लेलियै कि ठीक है बहिरा कहथिन तो बहिरे पर हम एक अपना कॉमेडी प्रहसन अपना निकाल करके सबको हम हंसाएंगे, गुदगुदा हंसेबै आ गुदगुदेबै। तो ये जे अपने कॉमेडी बनावे ही बहिरा पाहुन से, तो एकरा में अपने कुछ कल्पना करही कि जीवन के साथे जे अपने के घटना घटा है ओकरे अपने दिखा रही है ई वीडियो के माध्यम। ये कुछ एकरा में कल्पना भी रहे है और कुछ हमारा जीवन के साथ घट है वो भी दिखावी थी। जैसे कि आजकल जो बतावल गया है कि बहिरा पाहुन जाते हैं ससुराल में, कैसे जाथिन ना जाथिन सब के बारे में, तब हम वही देखावल गया। डायरेक्टर के अनुसार हम काम करे, डायरेक्टर हमारा बतवा जिस हिसाब से हम काम करते जाए। ई जे तोर बहिरापन है चाहे विकलांगता है तो एकरा से तनिको हतोत्साहित ना होलू ना ना, एकरा रोजगार से जोड़ देलू। हमरा लगित हल कि सब बहरा बहरा कहता ना, कुछ दिमाग के ओछा भी कहलन, हर तरह से लोग बोला, लेकिन हम कहली ना कि ना जब बहिरे बनली है तो बहिरे में हम कुछ करके दिखा दे, लोग देखतन समझतन कि हाँ बहरा अपमानित लगल हमरा। लेकिन अफसोसो लगल कहीं कहीं दसो साल बैठल तो कहले कि बहरा कौन समझाए का सुना है सब तरह तो कुछ गिलानी हुआ है, लेकिन का करे फिर भी हिम्मत रख ली कि हम कुछ करेंगे और करके दिखा दे। हम सोचली कि बहिरे बन के और बहिरे बन करके सबको हंसाएंगे गुदगुदाएंगे, अपना सबको समझ में आएगा कि हाँ बहिरे कुछ करके दिखाया, हमारा भी नाम होगा, नाम होते या सबके भी समझ में भी आएगा। इतना दिन में तो बहुत लोकप्रियता मिल गई है, हम देख रही है बहुत सब्सक्राइबर हो गए अपने के, बहुत लोग पसंद कर रहा था अपने के। तो इतना समय गुजरला के बाद अब बहिरा पाहुन के रूप में इतना लोकप्रियता मिलला के बाद अब परिवार और समाज के रवैया में जो पहले से तोरा प्रति हलै ओकरा में कुछ परिवर्तन अलै, बदलाव अलै। ये हम बता देवल चाहे थे कि हमारा परिवार में चाहे आल गए हित नाते में कहीं हमरा कोई सपोर्ट न मिले, सब कोई हमरा गलत ठहरावे कि का करे हैं ये सब कोई करे तो कोई फायदा, दूसरा काम कर ही कर। लेकिन हम मन में ठान ले जुनून हम बनैले कि हम कुछ कर के दिखाम तो दिखाम, हमरा यही लगे थे। हमारा परिवार तक हमरा सपोर्ट न करे, कोई न सपोर्ट करे, लेकिन क्या करे मजबूरी में सब कोई हमका मजबूरी बनाता है कि जैसे है वैसे है, गलत है यह है, मैंने जो बुझाता है जो बोलता है सर। नहीं फिर भी हमरा लगे थे कि नहीं कुछ करके हमको दिखाना है, इसी के लिए हम अकड़े हुए हैं, अड़े हुए हैं कि हमको करके दिखा देवे के है और दिखाला के बाद में तब सब जानते हैं कि हाँ निरंजन कुछ कर के है। जितना वीडियो बना रहे है सब मगहिए भाषा में बना, जी मगहिए में बनावे थी। मैंने मगहिए के चुनाव काहे कैला? मगही के इला चुनाव कैली कि देखी थी कि सब भाषा अपना अपना आगे बढ़ी थे, जैसे भोजपुरी हो गए, हिंदी हो गए, सब अपना अपना इलिम फिल्म बना रहे, तो हम काहे ना गो अपना मगही भाषा क्षेत्र में रहे तो अपना मगहिया भाषा क्षेत्र के हम आगे बढ़ाऊँ, यही से हम मगही पर ही काम कर हम ठान ले लिए। मगही के छोड़ा के हम कुछ न करे जाऊँ, सिर्फ और सिर्फ काम करम तो मगही पर। हम मगही के बदल हम चाहे कि हमारा पहचान बने और लोग जानते हैं कि हाँ कोई एगो हलन बहरा पाहुन करे वाला जो मगही में पहचान, हमें यही ठान ले कि हम एक से पीछे ना हटे। हम कितना मुसीबत भी अते ना, कोई रोक भी लगाते ना तो हम रुके वाला नहीं। हम मगही के साथ काम करम, हम मगही भाषा बोलम, मगही पर हम जो भी फिल्म बने, यूट्यूब पर कॉमेडी वीडियो बने, यही हम करम। एक पीछे हम कभी पीछा कभी छोड़ न सकी, हमेशा साथ रहम आ मगही के लेके चलम। तो बाकी सब तो हमरा ठीक बुझाई थे, लेकिन एक चीज समझ में ना आई थे, इन नमवा में छूछे काहे हवा? एकरो कारण है जी। जैसे हमारा नाम है निरंजन छूछे, हाँ। जाना हथन बहुत कम लोग, बुझतन कुछ है। हाँ। जैसे जब बुझ जतन ना कि निरंजन छूछे का मतलब का हुआ का है, तब समझ जतन, लेकिन जाना थन सब कोई। आओ एक चीज आओ बतावा, ई काम करे से घरे के खर्चा चल जाइत हवा? एक हेठ तेर के हमरा चल जाए, लेकिन परिवार भी नाराज रहथिन, सब नाराज हो जाए, लेकिन फिर भी हम हिम्मत रख ले कि नहीं इसी के बदौलत हम करके दिखा देंगे। खेत के खाना खाना सरकार उरकार से सहयोग, यही तो हम चाहे थे कि अगर सरकार भी हम सब जैसे कलाकार के मदद करती हल तो आज हमनियो बहुत ऊपरे रहती है, लेकिन सरकार भी ध्यान उतना नहीं देती थी। सरकार से भी अनुरोध और विनती करी थी कि हम सब कलाकार पर ध्यान देतीन और हम लोग को उत्साहित करतीन कि हमरा जैसन कलाकार आगे बढ़े, और हमरा जैसन जितना भी कलाकार है इधर उधर चल रहा है, भटक रहा है, सबको एक प्लेटफार्म अच्छा मिले कि लोग दो पैसा कमाए, परिवार भी देखे। और इसमें भी ये सर बहुत अच्छा चीज़ है। थी हम सुन लिए कि सरकार इसका मंत्री भी बहाल होते हैं, कला संस्कृति मंत्री। हम संस्कृति मंत्री से भी अनुरोध करें कि हम जैसे कलाकार के एक स्थान देथिन, एक प्लेटफार्म देथिन कि हम सब कलाकार इन्होंने बेरोजगार की तरह न भटकी, हमेशा सरकार के अंदर में रहे और जो भी रहे हिम्मत देथिन, आज तक बेरोजगार न रहती, अपना बदौलत ऐसे इधर न भटक दियल करते। अनुरोध अभी अपने से भेंट होल ओकरा पहले कहीं दिल्ली उली के टिकट कौन चीज तो कटावे के जी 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 कौन से बतिया रहा, कौन से बात हुई थल कि हम भी चाहे थे दिल्ली जाला है 9 तारीख है, तो हम चाहे का दिल्ली जी, तो हम चाहे थे कि दिल्ली हम भी चले और दिल्ली जाकर को वहाँ भी अपना बहरा पाहुन के कमाल दिखाइए, कहे कि हाँ बहरा पाहुन दिल्ली में, ऊपर भी जा कर के कुछ तहलका मचाइए, कुछ कॉमेडी वीडियो बनाइए, लेकिन लगे लोग दर्शक के कि हाँ दिल्ली में भी अपना जा कर के ये काम कैले हथन। जैसे यहाँ तो करता ही अपना क्षेत्र में, मगही क्षेत्र में कर रही है, लेकिन दिल्ली में भी जाकर हम चाहते करला कि वहाँ के भी लोग देखतन समझतन कि मगहिया के लोग अलन हल और अपना यहाँ भी कॉमेडी दिखैलन और शूटिंग करके गेलन, ये हम चाहे थे। तो अपने देख रही है कि दिल्ली जाए के बात करी थथिन, दिल्ली में अंतर्राष्ट्रीय मगही सम्मेलन होवे के है 9 जुलाई के, तो वहीं जाए के बात करी थथिन। और अपने लोग देख लथिन एगो ऐसा कलाकार मगही के हमनी के बीच में है, सब क्षेत्रीय भाषा में होथिन, ऐसा बात नहीं कि खाली मगहिए में, लेकिन कौन तरह से आर्थिक और सामाजिक दबाव में रह के एखनी कला के प्रति समर्पित हत, इस सोचे के बात है। और हम यही आशा करबै अपने जितना देखनिहार लोग हथिन कि जौन ऐसा कलाकार यदि अपने के अगल बगल में है तो उनका समर्थन करी, काहे कि ई जीवन जो है ना मनुष्य के, ई कला पर ही निर्भर है। अगर हमनी के जीवन से कला खत्म हो जाए तो एकर सब रस खत्म हो जाता। आज पवन तनय निरंजन छुछे जी के साथ मगहियंस चैनल ला ई एपिसोड लेके अपने के साथ है अछुआ पटना से।